तो संगवारी, बहुत दूर जाना है, आप मन बने रहो। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, आज बहुत दूर जात हों संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही। त अभी फिलहाल मैं सुबह सुबह नहा धो के रेडी हो चुके हूँ, जैसे उठे हूँ वैसे नहा धो के रेडी हो चुके हूँ। ओकर बाद वीडियो स्टार्ट करहूँ करके नहा ले हूँ पहली ला, ठीक है। और हमर रोशनी जग खाना पीना पकात हे, ये दे, बोले खाना पीना पकात हे संगवारी हो, ये दे, ये जगह। तो खाना पीना जैसे रांधही, खाना पीना खाबो, फिर निकलबो। तो चलो, आप मन बने रहो, फटाफट तैयार से यार होथन, नहा धो डारे हूँ, खाना पीना खाथन, फिर आगे निकलबो। एक आध घंटा लागही, तब तक आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 8 बज के 55 मिनट हो गए हे। अब मैं खाना पीना खा खोई के, पैंट शर्ट पिन पुनी के रेडी हो चुके हूँ। और फिलहाल रोशनी नहीं जात हे मोर संग में भाई, और दीदी जात हे साथ में, बहुत दूर है। मोर भांची के ना, भांची के छट्ठी है भाई, त ममा ह जात हे भांची के छट्ठी में। अब बरमकेलिया सरिया मार्ग में जाना है मोला, सारंगढ़ रोड ती बड़े सड़ा रास्ता पर जाना है। और एक ठो बड़े जन डोंगरी पर ही भाई, आप मन ला देखे मिलही, बड़े बड़े आतंकवादी रहथे कथे ना रोशनी। हाँ, वो हम जाहूँ, त आप मन ला बीच बीच में अपडेट देत रहूँ पल पल के, ठीक है। त कैसे रोशनी, जात हो ना, बने रबे? फोन सोन करबे कुछ लागी त। हाँ। हाँ, कहाँ देखो। तो मोबाइल नहीं, कहाँ कर? ले तो घर में होही, फोन कर लेबे। कहाँ? कैसे जी? कई ठा फोन जी, मोबाइल पर चिंते है नहीं रहे, काकरो में भी लगा ले। नंबर याद है तो नंबर बोल तो एक घर। ना, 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 प्राइवेसी है, नंबर किसी को देना नहीं है। मैं भुला जाता संगवारी हो। हाँ, जोन मोर घर ला हा, कोई ना मांगे तीच ल दिहा, आज तो मैं मोबाइल में नहीं दे सकूँ। चलो ठीक है, दीदी भी तैयार हो गिसे काय देखथन और निकलथन। ठीक है। मोर चश्मा लान दे। तो संगवारी, बहुत दूर जाना है, आप मन बने रहो। स्कूटी निकाल ले हो दे, हमर दुकान जगह दीदी भी पीछू में बैठा थे, और रोशनी तो नहीं जात है, घर में रहना ओकरो जरूरी है, ठीक है। आए मन तो गादा कने दे दीदी, जाई मन ओकरे बाद नहीं लगे मन ला। एक जी रही तो एक जी जाही मन हा। आ हमन दुख दुआ काय करबो, घर अलग अलग बन गए तो एके में रथी साना मटत नहीं लागथे। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी केंदू ठार में, केंदू मुड़ी है जगह, तो तेंदू मुड़ी में रुके रहेन, पेट्रोल डलाए हो, काबर टंकी बहुत दूर में है, तो टंकी में और डलाबो। तो फिलहाल एदे पेट्रोल डला ले हो, तो चलथन आगे और टंकी में, अपन टंकी जगह आप मन ला मिलथन। तो संगवारी हो, अभी जलपुर के पेट्रोल टंकी पहुंच गए हम, ठीक है, ये दे पेट्रोल टंकी। तो पेट्रोल डलाथन 400 के, फिर आगे निकलबो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, कंप्लीट हो गए, लॉक करथन, ठीक। तो संगवारी हो, पेट्रोल डला ले हैं 400 के। अब बहुत दूर जाना है, कम से कम 50-60 किलोमीटर जाना है। दीदी बगल में बैठे हैं। और अभी फिलहाल जलपुर पहुंच गए हैं, जलपुर के पेट्रोल टंकी में पेट्रोल डलाए हूँ। और यहाँ के ब्लॉग आप बना चुके हो, आप मन देख लो, ठीक है। प्ले लिस्ट में डाल दूँ, एंड स्क्रीन में डाल दूँ। अच्छा खासा रिस्पॉन्स मिला थे अमरकोट और जलपुर के ब्लॉग, हाँ, ठीक है। तो चलो आप मन बने रहो, बहुत दूर जाना है भाई, बने रहा। आप ला बीच बीच में अपडेट देबो, अब लंबा सफर है, पूरा तो बनाए नहीं सको, जहाँ जगह रुकबो तहाँ तहाँ जगह आप मन ला अपडेट देबो। अभी हमन बड़े सड़ा रोड में पहुंच गए हन और रोड पूरा खराब है जी। अभी रोड बनत है ना, नवीनीकरण होत है तो कोई कोई जगह डिपा खचवा बड़ है। तो चलो अपन बने रहो। ये बगल में ना टमटोरा जंगल है। तो संगवारी हो, अभी टमटोरा जंगल पहुंच गए हन, टमटोरा गांव जो इलाका में हवन है, टमटोरा है, ठीक है। यही जगह आगे है टमटोरा के, तो धीरे धीरे जात हन। यहाँ के भी ब्लॉग बनाहूँ धीरे से, आप मन बने रहू, कभू ना कभू तो बनाहूँ। तो चलो बीच बीच में अपडेट दे जात हूँ आप मन ला, का है कैसे है तेरा जगह मन के नाम ला बतात हूँ, बने रहो। और रोड ह बढ़िया है यहाँ के, अब बीच बीच में बहुते खराब है संगवारी हो रोड ह, अतकी ज्यादा खराब है झन पूछ, बीच बीच में बढ़िया है, बीच बीच में बनत है रोड ह फिलहाल। तो संगवारी हो, अभी बड़े सड़क रास्ता में आए थे, जंगल पड़े हे दे, का जंगल है ते मैं नहीं जानो, बाकी जंगल है पूरा, जेती देखते जंगल है, रुख रही। तो संगवारी हो, हमन अभी बरमकेला रास्ता में दे पहुंच गए हैं, जगह स्कूटी खड़े करे छाय में। और संगवारी हो, आप मन ला जो पीछू वाला रास्ता दिखा तो मैं भाग गए रहे ना जी, आदमी गलत था, मतलब बता दे पता। बाकी लोकेशन में देखें तो फिर से रिटर्न आए ना जी, पूछें बढ़िया से, तब बताइस हे। तो आप मन ला जो दिखा थे ना रास्ता, वो दे सीधा हा सारंगढ़ वाला रास्ता है, और जो लेफ्ट वाला भी दिखत है ना, यही साइड ला भी आए हैं सरायपाली ला, ठीक है। और जो राइट साइड में भग गए रहे सीधा, और नान नान रास्ता हो गई भाई, चिन्हात नहीं रहिसे, ठीक है। तभी फिलहाल यही रास्ता बर जाबो, ये दे बरमकेला जाही रास्ता हा, ठीक है। पानी वो पीथन ये दे और निकलथन। तो संगवारी हो, बरमकेला रास्ता में आगे हन। ए जगह लात नाला सेतु लिखाए गए हैं, लोक निर्माण विभाग हार्दिक स्वागत करता है रायगढ़, ठीक है। ये पीछे अंग रायगढ़ है, ये अंग शायद पहुंच रायगढ़ में आथे जी आए बर। तो संगवारी हो, अभी हमन बरमकेला डोंगरी में प्रवेश कर ले हैं और देखो कुछ इस प्रकार से बरमकेला डोंगरी है। Welcome to Baramkela डोंगर। तो 10 किलोमीटर है, एक पूरा लंबा रोड है, जंगले से 10 किलोमीटर, ठीक है। तो चलो आप मन एंजॉय करो, देखत रहो। और यहाँ चोर डाकू के बहुत खतरा है संगवारी हो, बाघ भालू भी निकलथे। अचानक आ जाए तो वीडियो बना नहीं सको, डर लगथे, ठीक है। वीडियो में मैं नहीं सको, अचानक आ जाए था। बाकी इसमें है बरमकेला डोंगर है, देखत रहो आप मन। लास्ट में फिर चालू करहूँ, अब बंद करत हूँ मोबाइल ला, भगाबो सर्रा। तो संगवारी हो, अभी 11 बजे पहुँच चुके हैं और अभी फिलहाल हम बरमकेला पहुँच, रायगढ़ जिला के बरमकेला पहुँच गए। और कुछ इस प्रकार से सिटी है रायगढ़ के, बरमकेला के। और ये कपड़ा दुकान है, तो बच्चा को कपड़ा ले प्लान का छट्ठी होथे तो ले वाला ही। तो चलो अंदर चलते हैं। ये हो गई दुकान, अंदर पहुँच गए। ये देखो, अभी कपड़ा दिखे भैया। एक ठो लेबो तो। तो संगवारी, ये चॉइस हो गई है। एकर प्राइस है 270 रुपये, बाकी भैया जी डिस्काउंट बोला थे, 200 तक में आ जाएगी। 270 बोला। चलो, 200 भैया जी डिस्काउंट बोला। चेक करा दिल्ली में। तो संगवारी हो, कपड़ा ले ले। अच्छा हुआ। अभी वीडियो बना रहे थे, जूम में बता ले। मौका मौका में मोबाइल है ना, जूम हो जाथे का, पीछे का जो पीछे होता, ठीक है। तो चलो आगे देखते ना, भाई मन भी फोन लगाते ना, साथ में आते। वो अलग मोती बेटा है, ठीक है। गिरा दे। गाड़ी है बरमकेला के बस स्टैंड, ये देखो, खाली खाली लगा थे, बस तो नहीं है। अब फिलहाल ये जगह केरा दुकान पे आके केरा लेबा, ठीक है। पहुना जाके लेब लागथे। और जो कुछ इस प्रकार से बस स्टैंड है यहाँ। पता का? उत्तर तो चला 40-50। अच्छा, चलो, केरा लेकर फिर आगे चलते हैं। तो संगवारी हो, अभी तो 12 बज गए और रास्ता तो मिला नहीं, घुमा था बस, खेती होती ना। तो वही तो जाते बाइक वाला हमर संग में है घूमन। वो मन हमर संग में घुमा दे। ये जगह आ, ये जगह आ, कहाँ से चल जा? और जगह नहीं मिले थे, कहाँ से चल जा? तुम्हारी पता नहीं ना, कहाँ से चलता है। ये अलग घटना है, ये पहला रास्ता है, ये अपना जल्दी रास्ता है। तो फिलहाल अभी कुम्हारी जाए के रास्ता में कट गया नहीं है, जही को तो लगा दे। कैसे भाई, जही ना? तो यही जही कहा थे संगवारी हो। तो चलथन, देखथन आगे मिलथे कि नहीं मिले, कहाँ था। तो संगवारी फाइनली पहुँच गए हम घर। घुचापाली घुचत घुचत आए हैं, ठीक है। ते दे घर हे बगल में, तो अंदर में जाथन अउ देखथन अउ बताबो कुछ कुछ। तो संगवारी हो, अभी छट्ठी घर पहुँच गए हमर भांची घर, ठीक है। तो ये थोकन देर में आप मन ला बताबो बच्चा ला, ठीक है। तो थोकन मुँह हाथ धोन धोई, कपड़ा पहिनी, फिर आप मन ला देर में बताबो, आप मन बने रहो। संगवारी हो, अभी के अराउंड 9 बज चुके हे और ओतका टाइम आएन और जो कुछ कार्यक्रम चलिस, खाएन पीएन और जैसे बनिस आप मन ला बताएन, ठीक है। और म्यूजिक चलत रहिस त म्यूजिक भी डाल देहन आप मन बर, और जैसे बनिस तैसे आप मन देखे हो ए टू जेड। और हाँ, बाय झाल में काय बताबे जी, जैसे बनिस वैसे बता देहन आप मन बर। और अभी मैं खाना पीना खा के रेडी हो चुके हूँ, 9 बज भी गए। तो बस, और अभी फिलहाल मैं इहें रुके हूँ, घर नहीं गए हूँ, कल जाहूँ। तो आप मन वीडियो देखत रहो, एंजॉय करत रहो। कल फिर निकलबो घर के लिए सुबह। और आज तो इहें रुके हैं घुचापाली, रायगढ़ जिला में आथे शायद, घुचापाली बरमकेला, रायगढ़ जिला, ठीक है, गांव है घुचापाली। तो चलो आप मन बने रहो और वीडियो देखी जा रहे हो आके अतका दूर ला, तो कल तहे दिल से शुक्रिया, thank you. और अच्छा लगही मोर ब्लॉग आप मन ला, तो चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू, फुल दबा के, ठीक है। तो चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए टाटा बाय।